मोर्दकैर कास जन छ जको यूदुले नस्सेने नास करनो कन सोच किदो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अब सेवेन सामळो एस्तेर ग्रंथ 3 मोहसिमारी खबरेउने। ए खबरे से वेगो जेर पच्छे राज छ जको अहश्वरोशु हामानुन मोटपण करताणी ओन घणो किदो। हनु घणो करन ओर ताकताढेन छ जको से अधिकारी उती मोटो वेन एन रकाडो। राजेर गलमाढेन छ जको राजेर सेवक से राजेर हकमीर नै गोड़ी वाळताणी हामानुन नमस्कार करेवाळ। लपण मोर्दकै गोड़ी वाळेवाळो कोनी, नमस्कार किदो कोनी। जना राजेर गलमाढेन छ जको राजेर सेवक के, तू कांई वासे राजेर हकमेन मानरो कोनी कन पूछे। हनु हर एक दाड़ ओन पूछते आयतोई, ऊ उंदेर वाते उन कान किदो कोनी। जेर वासु वो मोर्दकैर कारणे हामानुन मालम किदे। मोर्दकै उंदेती को, म यूदेवाळो, जेर वासे म ऊ काम कर सकुनी कन को। मोर्दकै नवरो कोनी जूं, नमस्कार कररो कोनी जूं रेरो हामान दिटो जना वार्षिक रिस करन मोर्दकैरो दम काड़ेरो मामूली कामज कन केलेताणी मोर्दकैर जन कुण को मालम करलेन अहश्वरोसुर सारी राज्यमेम छ जको मोर्दकैर कास जन छ जको यूदुले नस्सेने नास करनो कन सोच किदो। भाई बंधो, सामळ चुकी वाते, ये हंसेमा एक यूदुड़ ओर जीवणो कुकन चुको आपणे आवचो वळकाणी वेरो छे। निर्गमाकांडमेमा कांई को फरो राज दिकाव करे छे। एस्तेर ग्रंथेमा कांई को हामान दिकाव छे। ये दोई यूदार जातेने मोट दुश्मन छ जको यूदा जात सर्व जनाती ओ जातेने नास करनो कन दिटे जको कतराई को। हनु नास करनो कन केलदे जको से सदा नास वेगे, चरित्रामाज छेनी जूं वेगे। लपण यूदार जात हनु छे। ये जातेने देवज नियम कर लिदो, टाळ लिदो। ई हामान यूदुलेने दुश्मन छ जको आदमी। ई हामान अबे अहश्वरोसु राज्यमा प्रधान छ जको मंत्री। ई अगागियुड 1 शमूएल ग्रंथ 15मो हंसो 8मो हारीने हरदी लावां तो अमालेक्युलेर कटमाळेर पीढ़ी वाळोज ई हामान। अगागियुल कत्तीन रजु सेने नास करनाकेने देव सौलुन हक दिनो, लपण सौलु देवेर हकमीर नै किदो कोनी। जेर वासुज ई अमालेक्युलेर वडिती कतराई को समस्या लाई, भावटी आई, लपण देव ओर ताकतार उपर ब्यासन स्वर्गलोकेर ओर खातरेने ए जगेमा वज्जु करालिदो जको चरित्राज एस्तेर ग्रंथ। देव ओर जन छ जको यूदुल नास वीर छेनी जूं हामान नास वज्जु से सदा किदो। देवेर वंगायन जको कांई सदा छेनी। देवेर बेट बेटाउती आडम विरोध वजको कुणसी तलवार काम करेनी। चरित्रमा छ जको खरापेने देव छेटी करन ओर जनुने कोसळ दिनो, मेल किदो, जतन किदो। भाई बंधो, जूनो करार खबरे आचो सामळो। राज प्रचार किदो, ऊ राजेर हक। आजेर दाड़ेती हामान अधिकारी, ये सारी राज्यमेर उंपरे ओन पूरो अधिकार छ कन सेवेन हामानुने नमस्कार करनो कन ओर मोटपणेन जन वळकाणी करलेनो कन ऊज मोर्दकै कांई को गलमाढें ब्यासन छ जको न्यायाधिकारी। ई हामान कांई को मोर्दकैर उंपर छ जको अधिकारी। हामानुर मुणागज मोर्दकै नवन नमस्कार करनो, हनु से सदा कररे छे। मोर्दकै असल यरूशलेमाज रेगो, लपण मोर्दकै परल मलकेमाज रेणो, हनु रेरो देवेर खातरेन आडमज। लपण मोर्दकै देवेन भूलगो कोनी, देवेन महिमा कररो छे, देवेन ओर मन्नेमा रकाड़लेन छे। ऊ देवेन तपन उजी केनी सदा नमस्कार करेनी। ऊ कतरा बल्लारो तोई ऊ एक इस्राएल वाळो देवेनज धोके छे, उजी केनी सदा धोकेनी, देवेनज नमस्कार करे छे। देवेर धर्मशास्त्रम हनु शासन कररो छे। आदमी छ जको केनी सदा ऊ कतरा मोटो रतोई, अधिकारी रतोई, नमस्कार करेर छेनी। ये नियमेन मोर्दकै मानरो छे। जेर वासुज मोर्दकैने सेती मोटो होदा आयना जारो छे। प्रधानमंत्री छ जको हामानुने मोर्दकै नमस्कार करनो, लपण ऊ काम करुनी कतो करुनी कन केरो छे। मोर्दकै वतो कांई, एस्तेर वतो कांई, उंदेर कास तन्नेर मलकेन डगर जायरो वेतो लपण वो गे कोनी। हनु इंदुर नै गे कोनी जूं रेगे जको यूदुल सेने जतन करेर वासु देव अत एस्तेरेने नियम करलिदो। तू कांई वासे हामानुन नमस्कार करेसनी कन ओर साथ र जको फरन फरन पूछरे जना ऊ ओर कांडीर खबर केरो तपो कोनी। म युदुड छूं, युदुड वेन असो काम करूनी कन को। तू कुण छी को, केती चमकेर छिनी कन मोर्दकै एस्तेरेन सदा को, काटो हक दिनो। लपण अबे ई मोर्दकैज केरो तपो कोनी, कतो एरुंपर अतरा जोर बारी आयो। ई खबर अहश्वरोसुन सदा मालम छिन जूं ई जत्तनेती रो। द्वितीयोपदेश कांडम 6मो हस्सो 4मो हारी, मोर्दकैन पक्कोई मालम, ई हारी इस्राएल सामळ आपणो देव छ जको यहोवा कन ये सत्यने यूदुल छ जको से सदा सारी मलकेन प्रचार करनो। यूदेवाळ कतो एकज एक सत्यरो साई वेरो जको देवेन धोकेवाळ जन वो। ये आच गवाई उंदिन छे। अब मोर्दकै देवेर साम गवाईती काटो हुबरेरो छे। मोर्दकै अते ओर देव कुण को गवाई देरो कन क जको सासी कतराई को अचो मेचलेर खबर ई। ये गवाई मा वो हत्या सदा विवासु, लपण मोर्दकै चमको कोनी जूं हिमतेती रो। एर बारे मा हामान सैतानेर नाई कररो छे। वोज मोर्दकै कांई को देवेर सेवकेर नाई चालरो छे। हामान कुइंती करन रीसेती मोर्दकैने नास करनो कन मारनाकणो कन केलेन छे। एक मोर्दकैनेज कोनी, अहश्वरोसुर सारी राज्यमे मा छ जको से युदुलेन नास करनो कन ओडपु कररो छे। वो दुष्टुड छ जको हामान, वोने अब्राहम कुण को मालम छेनी। ई आदमी यूदेवाळेन सेन सदा नास करनो कन केलदो। लपण देव यूदा जातेने नास किदे दिनो कोनी। देव ओर जनुने जतन करेवाळो, हिम्मत देवाळो। देव कुकन ओर जनुने जतन किदो को मालम करलेणो कतो एस्तेर ग्रंथेने आपणो आचो सामळणो। देव ओर जनुर साम छे। ओर जनु मा गवाई काटो हुबरेन र जूं देव उंदने जतन किदो। ई कतराई को मोट सत घटवेन छ जको अहश्वरोसु चक्रवर्ती पालन कररो जको 12मो वरस, अगड़ीन मीना छ जको नीसान मीना मा एक मीनाने एक दाड़ेने नियम करलेन हामान ओर मुणागे चिट्ठी घाल लिदो। आदार कन क जको 12मो मीना लगू ई चालो। हर एक दाड़ हामान गर्राती मस्तीती भरातो आयो। हर एक दाड़ वो गलमा माकेन जाव जना से नमस्कार करेरो। मोर्दकै एकलोज वन नमस्कार न करेरो। वन भारी दुख लागो, कशिगो लागो। जना ई सोच किदो, एन अब कांई करनो? मोर्दकै कांई वा सहन कररो छे? वो यूदुड कांई ओर जातेर गर्रा के कन सोच किदो, मन छेटी करनाको छे। ई कतरा, एर लेको कतरा, एर सारी जात न र जूं नास करूचु कन छोड़ूनी कन केलदो। ई हामानेर चाल माई माई ई आदमी रीसेती भरान रे, गर्राती रे, जेर वासुज मंत्री वन बलान चिट्ठी घालो, यूदुल छ जको सेने नास करनाकेने कुणसो दाड़ो वन आचो भळन आवच को कन पूरू कन क जको चाले मा हर एक दाड़ चिट्ठी घालरो छे। कत कूं पकड़ू कन हामान मोर्दकैर कांड छे। ये अतरा चिट्ठी घाले तोई देव ओर खातरेने पूरो करले छे। वो खबर इंदुन मालम छेनी। हामान घालरो जको चिट्ठी ओर नासेन आवच कन देवज शासन किदो। वर्षे मा आखरीर मीना मा चिट्ठी आई। अब हामानेर कुटरा मांदो ओडपु से बार पड़छे। थोड़सेक वकत छे उजी हनु वेने, उ देवनज मालम। ओर पछ हामान अहश्वरोशुती को जको कांई कतो, तमार राज्य मा से मा से जनु मा एक जातेवाळ छिदम छादम वेताणी छे। इंदुर चाल से जनुर चालेती नाळी वेताणी छे। ओ राजेर हकमेन मानेनी जको जन जेर वासुज उंदेन मलके माज रकाडेरो राजेने अतरा आचो कोनी। राजेने आचो वतो ओ से सदा हत्या व जूं म उ काम करेवाळेने वार्षिक रूपेने राजेर खजाना मा रकाडेन तोलेन हवाल कर जूं चट्टमेने पैदा करनो कन को। जना राज ओर हातेर आंगळीर विंटीन काडन वोने हामानुन दिनो। राज को, उ रूपो तार साम छे, तार नंजरे मा कुणसो आचो को उ काम जनेउने करच जूं उ तोने हवाल वेन छ कन को। ई हामान यूदुलेन दुश्मन, दुश्मन छ जको आदमी। अगड़ीर मीना 13मो दाड़ज राजेर लकणी लकेवाळेने बला मंगायो। जना लकेवाळ ताकीद लके, ओ ताकीद से सदा राजेर विंटेती मुद्रा मारे। ओ राज्यमे मा कतरी वाते छ को, जेर जेर वाते मा लकाताणी मुद्रा मरायो हामान। आदार कन क जको 12मो मीना 13मो दाड़े मोटेउन वतो कांई, डुगडुगराउन वतो कांई, बाळाउन वतो कांई, बीरेउन वतो कांई, यूदुल छ जको सेने एकज दाड़े मा कत्ती कुणी न र जूं नास करनो कन, उंदेर छ जको से लूटले ताणी आऊ कन, ताकीदुर अंचुने उंदेर पाळती से राष्ट्रमेन मेलो। जना ओ से राजेर हकमीर नाई गे। ई हक शूशान कोटमा दिनो। एन सामळो जको शूशान सार सारी सदा गबरागो। ओर पच राज हामान खुराकीन ब्याटे। भाईबंदो, ई हामान कवड़ा काम किदो को दिटेके राजेन चाड़ी केरो छे, चाड़ी लगाड़रो छे। राज, ए राज्यमे मा तार वात माने जको जातिवाळ छ कन को। ओ मूसार धर्मशास्त्रमेन मान छे, ए जनून नास करतोज हापण मलकेन कोसळ जतन छ कन को। ए जन हापण राज्यमेर नियमेती विरोध वेन चालरे छे। इंदुर छ जको से सदा हापण साम लूटला, उंदेन हत्या करा, उंदेन बंच देर छेनी कन को। हनु केन केरो छे, वत्सेसी चालो जको व्यारेमा तू जीतन आयो कोनी, उज्जेक वडी वार से खरच वेगो छे। जेर वासुज उंदेन सेन नास करताणी उंदेर छ जको से सदा लूटला कन को। जना राजेन ई खबर आचो लागो। ए राजेन आदमीर दमेर मोल कतरा छ को मालम छेनी जको यांडो ई। असल ओ जन कोण, उंदेन काई वासा हत्या करनो कन सदा राज पूछो कोनी, सोच किदो कोनी। हामान को जो विश्वास किदो, वात मानो, कुण मर जाव तो काई, म बंच जाऊं तो धेर कन केलदो। लपण राणी एस्तेर यूदेवाळ कन वो ए हामानुन मालम छेनी, राजेन सदा मालम छेनी। राज ओर विंटिन काडन हामानुन दिनो। ऊज ओ राजेर मुद्रा, ई मुद्रा कत मारो छ को, वो हाटो कन कोनी कन छेनी, वो जरूर वेणो, जरूर चालनो, वन बदलायरो केरी सदा वंगायनी। राज काई सोच न कर जूं, आंग पाचे न देख जूं, ओर विंटिन काडताणी हामानुन दिनो। मंत्री, वो जन कुण छ को मन मालम छेनी, वो काई वेन जावतोई मन परवा छेनी, उंदेन नास करनाकू छू कन तू केरो छी, तार खातर आव जूं कर। ई देख, मा राजेर मुद्रा छ जको विंटी कन राज को। एन यांडो केणो को, सतरो केणो को, समझ वेरो कोनी। अब जी ग्रीस मलकेती व्यार करताणी कतराई को नासेन लालदो, ढैं ढैंसी 20,000 आदमी हत्या वेतोई, वन काई दुख छेनी जूं छे। ऊ की जको कसुरेर वडीतीज कतराई को आदमी मरगे कन, ये राजेन दसे काणी सदा ओर दल्लेमा दुख छेनी, कठिन दलेवाळो। अब ताकीद लकायरो वेगो, ओर ऊपरे राजेर विंटिन मुद्रा छे। ये खबरेन सारी मलक सेन देमलनो, कतो हनु देमलो रास बोजाज। ऊ कतराई को चौड़ो छ जको मलक, इंडिया ती आसिया मा केन मध्यधारा समुद्र लगु फैलो जको राज्यम ई। कतराई को ये राज्यमा वाते करेवाळ जन रे, एमा छे ढैं ढैंसी 127 भाषामा वाते करेवाळ। राज किदो जको शासनमेर खबरे से वातेमा तर्जुमा करन देमले। एकज नियम छ जको वक्ते परे यूदुल छ जको से सदा हत्या वेणो कन ई सोच किदो। यूदुल कन क जको आदमी कत रतोई, कत दिकावतोई, वतज मारनाकणो कन प्रचार किदो। हनु करेरो कसूर वेताणी छे। एने कुणसी चट्टम सदा ओपलेनी, अंगीकार करेनी। लपण ई राजेर हक, शासन। शूशान शारेमा मोटो गबरावणी रे। यूदुल छ जको से सदा वो आच आदमी कन, उंदेने आचो नाम छ कन, वो कन्नाई केनी, कीड़ करेनी जको कन, एकीर छेड़ जायनी जको कन, हनु छ जको यूदुलने काई वासा हत्या करेर, काई कने कसूर ई केताणी, ये की जको काई, ये की जको अन्याय काई, वो कुण रतोई, हनु मारनाकेरो रासबली आदमीउने जनुने खातर छेनी। काई वासा राज हनु हक दिनो, काई वासा राज आच आदमीउर दम काढनो कन केलदो देखरो छे। इसे जनुन काई अरथ वेरो कोनी जूं डगरगो। शूशान कोटामा जन से एवडी ओवडी धासन जावते रे। राजेर हक्कम से राष्ट्रयुमा जाव जूं रासबली आदमीउने घालेताणी उंदेर पाळती चारी मुलान खबर केमले। कत सामळतोई जनार वक्ते परे ईज गडबड अटायो। कत सामळतोई ईज वात अटाई। काई वेरो छ को केनीज मालम वेनी जूं वेगो। यूदुल कत रतो वतज मारनाकणो कन हक देन राजन हामान दोई वेन खोराकी खायेन बैठे। राजेन ऊ की जको शासन, हक, जनेउमा कुण काम करछ को वन मालम वो कोनी। राजेर हकमेर वडीती एस्तेर राणी सदा हत्या वेणो। हनु देवेर बेटबेटार ऊपर कतराई को आडम आयो, विरोध उठो। यूदेवाळने आडम आंगे इजिप्टमा सरू वो, वो फरो राजेर मन्यमा सरू वो धरगड़िया। असल यूदा जात सारी इजिप्टमाज मोटो वो, पैदा वो। जनाती जगेमा छ जको परल जाते से सदा यूदा जातेने आडम विरोध वेताणी आतो छे। ईज अश्शूर चरित्र, ईज बबुलोनेरो चरित्र। यूदुल छ जको सेन सदा ए परल जातेवाळ उंदेर दासेर नई लेन डगरगे। यूदुल पारसिक मलकेमा कतराईको भावटीन खेवे। एस्तेर ग्रंथ ई खबरेन आपणेन दिकाडरो छे। रोमार सरकार सदा यूदावाळेन आडम रो। कतरा आडम विरोध आयतोय यूदुल नास वे कोनी जु उजी छ कतो यो यूदावाळेर मोटपण कोनी, आचो काम कोनी, ई देवेर कृपाज कन ये वक्ते प्रे आपण सेवेन मालम करलेणो। देवेर कृपाज तोन मन रखरो छे, बंचाडरो छे। ऊज कृपा यूदेवाळ छजुको सेने एक मोट जातिर नई किदो। देव ओर जन छजुको यूदुलेने ओर धर्मशास्त्रमेन दिनो, प्रवक्ताउन दिनो, आज नायकुने दिनो तोय उंदेमा नवो बदलावणी कन कजुको आयो कोनी। आजरी दाडुमा आपण नई आपणेने बाइबिल कन कजुको छे। ई अगडी उंदिन छे। रक्षण यूदुल माईती सेन आवच कन येसु प्रभु समरिया बीरेती वाते करतो को। हनु देवेर वाते उंदेर तर्पेती आयरो सैतानेन खातर छिनी। येसु क्रिस्तु प्रभु देवज जीवडार नई, शरीमेर नई, उंदेर वच्चे पैदा वेरो सैतानेन असल खातर छिनी। रोमार उतरम 9मो हंसो 5मो हरिमा छजुको ये खबरे उन सांभळो। उंदेर वडबुड नामदारी हेब्री पीढ़ीवाळ मनक्यार नई आयोजको क्रिस्तु उंदेर जातेवाळो सेर उंपर हकदार छजुको देवेने हमेशा विनती वेजाय। आमेन। भाईबंदो, ये वातेर उडितीज यूदुलेर उंपरे रीस रोस कन कजुक आयो। ये खबरेन आपण बाइबिलेमा आचो देख सकांछा। देव यूदावाळेने ओर खास जनेर नई नियम करलिदो। देव टाळले नियम करलिजो जातज इस्राएल जात। ये खबरे आपण कन्ने सदा भूल जाय छिनी। सैतान ये जातेने नास करनो कन दिटोलो पण काई हाल छिनी जु वेगो। जगेमा छजुको से जाते ये जातेर उंपरे मारला बढती छे। पण देवेर कृपा इंदुर साथ सोपत छे। हशस्ता राज शासन किदो, हक किदो। ये शासन मेने हक्केने कुणी सदा लंगेर छिनी, वो जरूर वेणोत राज। आंगे खेपता ईज राज एक शासन किदो, ओर वडिती वो राज सुरतेर टांडी छजुको वस्ती डगरगी। अब कांईको उज्जग शासन, एर वडिती यूदुल से हत्या वेणो। शासन किजुको राज सदा वो किदुजुको शासन मेने बदला सकेनी। यूदुलेर नासेर वासु किजुको ई शासन सारी राज्यमेमा प्रचार वेर वासु आदमीउन तयार किदे। अब कांई करनो? ये यूदा जातेने कुण जतन करनो? जतन करनो कतो उज्जग शासन करनो। ये शासनमेती वांग आवणो। कुण करे, कुकन वंगावे? भाईबंदो, देवेर वाट सासीज विचित्र वेन छजुको वस्ती राणीने कन्ना वतो भड़का दिनो को जनाती से सदा चालो। वस्तीर बदले राणी छजुको एस्तेरेन देव यूदा जातेने जतन करेर वासुज नियम करलिदो। यूदार जन्मेर कांड देखांतो कैसरेर ऐगुप्तु किजुको राज्यमेर शासन येसु प्रभु बेतलहमेमा पैदा वेना कारण वो। देवेर प्रवचन कुण चालचुको, कुण पूरो वचुको, केनीज कनाई मालम छेनी। वो देवेर खातर, देवेर नियम। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वाते जरूर चालछे। देव काल, आज, सवारे, हर घड़ी एकज वेन छजुको देव वेताणी छे। वो बदलायेनी जुको देव, हनु छजुको देवेने तमारो खास रखवाळीर नई, प्रभुर नई मान लेताणी ओर भक्तिमा चालरे छुके, हनु चालरे कोनी वतो, आजेर दाड़ोज येसुने तारो देव कन मान लेन ओर भक्तिमा चालेने आशा कर। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जुको तमेने, तमार कटमाळेने, तमार हातेर कामेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।